कालिया नाडी रे श्याम ने दादा कोट कोट प्रणाम। दूर देश रा आवे जातरी, धणी मारा कालिया नाडी री धाम। तो एक नखत बना खींवजी नाम माकड़ जात रो सुथार, 16 घर ढाणी रो। और 16 घर ढाणी आगले पासी ढाणी। बी खींवजी माकड़ ने नखत बना सेंदे आर सपने रे माने चीजां बताई के आ बात है। कई बतावे, परम धाम मारी कटे पाटोदी। किसी पाटोदी? आ कोयला पाटण जांगलू। अठे गोगलियां रे सोलंकियां रे आपसरी में कोई झगड़ो हो गयो, सोलंकियां रो वंश गोगलियां खत्म कर दियो। लूंडो जी पन्नो जी दो भाई दौड़िया, राणी री मंडाल कने जाओ तो माकड़ जात री हुंथार री ढाणी में लुकिया। हुंथार आपरा दो बेटा मरा परा री लूंडे जी पन्ने जी ने बचाया। और बी दिन हूँ लूंडे जी पन्ने जी और परिवार वंश बधियो है। बांडी ने कोई लुड मत कया ना, खुद ने लुड खड़ा दे। आर परड़ कह दिया, दोधीकड़ कह दिया, होटल कह दिया, लुड मत को ना। लूंडे जी पन्ने जी और वंश बधियो है। माकड़ जात रे हुंथार आपरा दो बेटा एवड़ा दे हुता। और गोगली आर पूछ्यो के मोरा चोर बड़िया अठे ढाणी में, आगे पग कोनी है, जकी बतावणी पड़ी कारीगर भाई, नहीं जणे मारोला तन्ने। कह्यो मारा दो बेटा और एक बेटी और दो मैं धणी पो, इतना सो आयो तो कोई मार लो। जणे दो भाई भाई हुता लूंडो जी पन्नो जी बाने देख छोड़ दिया। एवड़ रे आडा हुता दो बेटा कारीगर रा, गोगली जावता बी बेटा ने खत्म कर दिया। आपरा बेटा मरा और दो भाइयों ने बचाया और पुगल ले गयो और पुगल राव जी रा घोड़ा भाई भाई खोस चढ़िया। जणे पुगल राव जी पूछ्यो कारीगर ने के थारा बेटा कोनी है? जकी बात बता के होले की जात रा राजपूत है, यार छाती माथे रात भर कपड़ो भिजो भिजो राखूं जणे यार अग्नि नींद आवे और शांत होवे अग्नि। आग उपड़ी उड़ी है यारे, अर यां ने मार दे। जणे पुगल राव जी यारो बैर बढ़ायो, अर लूंडा री ढाणी लूंडायत, अर सोलंकियां री ढाणी ए बसाए। बी बात रे माने भगतां मादल जी नाव सोलंकी द्वारका गया। अर द्वारका जी में बठे प्रार्थना करी के द्वारका रो नाथ ही दर्शन देवे है तो अजमाल जी ने, पीपे जी ने, इयां ने दिया है, मीराबाई ने, तो मने देवे। बी जगह निर्जन नाथ बाबो बण द्वारका रा नाथ मादल जी ने दर्शन दिया। मन री बात पूछी के बच्चा काई मन में है जकी पूछ। कह्यो गुरु शब्द करने री मन में, और की मन में कोनी। कह्यो राम निरंजन रटी राखी शब्द रे कारणे। मादल जी वचन करिया के मने कणी सेवा रो मौको दिया। आज गणपत जी ने सेवा रो मौको मिलियो है। अपन एता ने भेळा करिया है, ई गणपत जी रो कारण कोनी। लारे हूँ सिद्धां रो ही हुक्म है। वो सेवा रो मौको है और वो सेवा करावे भाई। अपन एता ने भेळा करिया है। धन है इने सिद्ध ने, देखो अपन ने कठे कठे आदमी भेळा होया जेका सिद्ध सोलंकी जाणे, का गणपत जी री आत्मा जाणे। तो खींवजी माकड़ ने कई नखत बना सपने रे माने वार्ता बताई, कई केवे के ई भूमि में बाबो आयोड़ा है। वो बाबे री करामात है, ई भभूति री झगड़ी। और दादे री भभूता सिद्ध री करामात हूँ म्हे बियां रे चरणां रे माने रम रिया। कई केवे, अरे परम धाम सिद्धां री नगर पाटोदी, दादे रो गढ़ लुंदराणा। परम रे धाम दादा नगर पाटोदी सिद्धां री, हे गढ़ लुंदराणा गाँव रे। ये रे भूमि में बाबो आया रे। सिर पर भगवो। सबक वेलियो। ओ सामी जाय करो रे उपाय। ओ सामी आय कियो रे उपाय रे। ये भोमी में बाबो आविया रे। अरे सिर पर भगवान करे, ओ बाबा बे करे। ये रे इला पर बाबो आविया रे। बाल ब्रह्मचारी बाबो आयो कुटेसर, ज्यारो नाम निरंजन नाथ रे। अखंड एकादश बाबो खेले बाहर। ओ अखंड एकादश खेले बाबो बाहर, खेले जोगी बाहर। स्वामी रो बिरला ई सुणे लो रे भेद रे। अखंड एकादश बाबो खेले बाहर। बिरला ई सुणे लो रे भेद रे। माकड़ किए दादा बीनती। जाने के कियो करी नकती करे। माकड़ किए दादा बीनती। के गियो धनी नकटी करे। सपने में कई नकटी। ये रे भूमि में बाबो आविया। वीरा सिर पर भगवान देख रे। लायो रे भगवान देख रे। रे ईजा पर बाबा आविया। बोले धुन रे श्याम की, बहुत सजावे की, नख सिरवना की। एक ही जय भळे बाकी है, बोलो। देख लो, देख लो।